मेहरबानो, जब भटियारी की और उसके लड़के के आपस में सवाल जवाब होए, तो राजा वीर विक्रमाजीत अचरज में पड़ जाते हैं और हाथ जोड़ के भटियारी आगे खड़े होगे। नू कहण लाग्या कि भाणे, तेरै इब ताईं मेरा कोई विश्वास नहीं होया कि मैं कौण सूं? कह, नहीं भाई, मेरा कोई विश्वास नहीं होया। नू कहण लाग्या कि श्याम धाम राजा की नगरी, गुण गावेगी मेरा, अर तेरे बेटे की जान बचा दूं, नाम रहेगा तेरा। जब इतनी बात भटियारी नै सुणी, नू बोली, भाई तू कौण सै? मेहरबानो, बताते राजा वीर विक्रमाजीत नै सारी हकीकत अपणी बता दी। और बता के हकीकत नू कहण लाग्या, तेरे बेटे की जगह मैं जाऊंगा अर तू मतना फिक्र करै। एक बात के द्वारा राजा वीर विक्रमाजीत न्यू कहण लागे। हाँ, तेरे इंद्रमण की रक्षा करके मैं अपना फर्ज निभाणा सै। तेरा रह ज्या नाम जगत में, मन्नै बदले में जाणा सै। तेरे इंद्रमण की रक्षा करके अपणा फर्ज निभाणा सै। तेरा रह ज्या नाम जगत में, मन्नै बदले में जाणा सै। दिखे थारी सरा में ठहरण आया री, थारी सरा में ठहरण आया, हाल थारा मन्नै देख लिया। तेरी ओड़ तै दुख का पत्थर मन्नै छाती पै यो टेक लिया। तेरे लड़के नै नहीं जाण दूं, विचार बड़ा मन्नै नेक लिया। उल्टा कदम धरूं कोन्या मैं, रिश्ता कर जब एक लिया। उल्टा कदम धरूं कोन्या मैं, रिश्ता कर मन्नै एक लिया। गम का चोला हेरी री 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 री, गम का चोला तार बगा दे, हिरदे में हर आणा सै। तेरा रह ज्या नाम जगत में, मन्नै बदले में जाणा सै। तेरे इंद्रमण की रक्षा करके अपणा फर्ज निभाणा सै। तेरा रह ज्या नाम जगत में री, मन्नै बदले में जाणा सै। दिखे ऐसा काम करा दूंगा तेरा, जिंदगी भर गुण गावेगी। सारी नगरी याद करेगी, बेटे के लाड लडावेगी। पढ़ा लिखा के शादी करिए, पोते तलक खिलावेगी। तेरे पूत के बदले में आज भेद उड़ै मेरी जावेगी। तेरे पूत के बदले में आज भेद उड़ै मेरी जावेगी। तू बैठी मौज तेरी री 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 री, तू बैठी मौज उड़ावेगी, मन्नै भाग मेरा अजमाणा सै। तेरा रह ज्या नाम जगत में, मन्नै बदले में जाणा सै। ओ, हो, हो, हो। सज्जनो, जब इतनी बात राजा वीर विक्रमाजीत नै भटियारी यानी कि धर्म की भाण जो बना रखी थी उसको कही, तो भटियारी पै डट्या नहीं गया, फिर भी उसके विश्वासघात की पातड़ी गल में थी। अर एक बात के द्वारा उससे अता पता पूछती है राजा वीर विक्रमाजीत से, कैसे भला? ओ इब तलक ना दिखे, इब तलक ना भेद तेरा तू हो, इब तलक ना भेद तेरा तू दुख बंटवावण आया सै। कौण कड़े का रहने आला, ना तन्ने नाम बताया सै। मेरे लाल की जान बचावे, हर ने आप खंदाया सै। छत्रधारी तै कम ना सै, कष्ट मेरा संगवाया सै। छत्रधारी तै कम ना सै, कष्ट मेरा संगवाया सै। बाण बना ली, हे रे रे रे, बाण बना ली, भेद बताइए, बढ़ता मेल बढ़ाना सै। मेरा रह जा नाम जगत में, तन्ने बदले में जाना सै। तेरे इंद्रमन की रक्षा करके अपना फर्ज निभाना सै। तेरा रह जा नाम जगत में री, मन्ने बदले में जाना सै। कैसे बताता पता? दिखे वीर विक्रमाजीत नाम सै, हे री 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 री। मेरा वीर विक्रमाजीत नाम सै, उज्जैन नगर में राज मेरा। पहल मैं तेरा करके जांगा, पाछे देखूं काज मेरा। तेरे पूत की प्राण बचा दूं, तेरे पूत की मैं जान बचा दूं, ऊंचा हो जा ताज मेरा। कमल सिंह के गुरु करण सिंह, काम चाल जा आज मेरा। कमल सिंह के गुरु करण सिंह, काम चाल जा आज मेरा। आनंद मंगल हो भटियारी, आनंद मंगल हो भटियारी, इब तै के घबराना सै। तेरा रह जा नाम जगत में री, मन्ने बदले में जाना सै। तेरे इंद्रमन की रक्षा करके अपना फर्ज निभाना सै। तेरा रह जा नाम जगत में, मन्ने बदले में जाना सै। मेहरबानो, अब भटियारी राजा वीर विक्रमाजीत से कहती कि भाई ठीक है, तूने अपना सारा पता तो दे दिया अर मैंने तेरे को अपना धर्म का भाई मान लिया अर तूने मैं धर्म की भाण समझ ली। एक बात मैं जरूर कहना चाहती हूँ, क्या? कि मैं राजा श्याम धाम के पास जाती हूँ, अगर वो मान जाएगा, मेरे बेटे के बदले में आपकी भेंट लेने को तैयार हो जाएगा तो ठीक है, नहीं तो मेरा बेटा ही जाएगा। तो राजा हाँ कर लेता है। अब भटियारी चली जाती है राजा श्याम धाम के पास और जाकर प्रार्थना करती है कि मेरा एक ही लड़का है, आज से 12 साल पहले इसका पिता भेंट में चढ़ गया था, आप इसको मत मारो, मत इसकी भेंट चढ़ाओ, अर्ज करती है। और एक बात के द्वारा राजा श्याम धाम के आगे खड़ी होकर दरबार में रोती है और क्या जवाब करती है। हाय सासू नणद जिठाणी कोन्या, होए बेटी पे दिन तोड़ू सूं। मेरे बेटे की जान बचा दे, भूप खड़ी कर जोड़ू सूं। मेरे बेटे की जान बचा दे, भूप खड़ी कर जोड़ू सूं। होए सासू नणद जिठाणी कोन्या, मैं बेटे पे दिन तोड़ू सूं। मेरे बेटे की जान बचा दे, भूप खड़ी कर जोड़ू सूं। मेरे बेटे की जान बचा दे, भूप खड़ी कर जोड़ूं सूं। ओए त्रिलोकी के, दिखे त्रिलोकी के नाथ तू मत एक किसे नै लाल दिए। 12 साल हुई रांड हुई नै, काट भतेरे साल दिए। जो तन्नै कहणी पहला कह ले, पाछे मतना गाळ दिए। करड़ाई सिर पे चढ़ री, कर होणी नै घणे कमाल दिए। करड़ाई सिर पे चढ़ री, कर होणी नै घणे कमाल दिए। ओ तू जाणे के मैं जाणू हाँ, तू जाणे के मैं जाणू के, बात शहर में फोड़ू सूं। मेरे बेटे की जान बचा दे, भूप खड़ी कर जोड़ू सूं। मेरे बेटे की जान बचा दे, भूप खड़ी कर जोड़ू सूं। होए साधु संत महात्मा आगे, कदे बचन दिए मन्नै झूठे ना। आए गए अतिथि के कदे दो पैसे भी लूटे ना। मेरा बेटा के मरण जोग था, दांत दूध के टूटे ना। और काचे गेहूं खड़े खेत में, रास हुई कदे उठे ना। काचे गेहूं खड़े खेत में हुई, रास हुई कदे उठे ना। होए ते गाल के नाड़ काट ले, ते गाल के नाड़ काट ले, के तेरे हाथ नै मोड़ू सूं। मेरे बेटे की जान बचा दे, भूप खड़ी कर जोड़ू सूं। मेरे बेटे की जान बचा दे, भूप खड़ी कर जोड़ू सूं। ओए मेरे मन की, दिखे मेरे मन की कोई बुझणिया ना, बैठ एकली रोऊं सूं। लगी उचाटी मेरे गात में, ना आंख लागती सोऊं सूं। जागती नै सुपने आवे, मैं पांत सिराणे टोऊं सूं। तीन दिना की भूखी सूं पर डेढ़ टिकड़ा पोऊं सूं। तीन दिना की भूखी सूं पर डेढ़ टिकड़ा पोऊं सूं। ओए आंसू पड़ पड़ घूंघट भीजे, आंसू पड़ पड़ घूंघट भीजे, मैं पल्ला पकड़न छोड़ू सूं। मेरे बेटे की जान बचा दे, भूप खड़ी कर जोड़ू सूं। मेरे बेटे की जान बचा दे, भूप खड़ी कर जोड़ू सूं। हुए ऊंच का पाणी सदा झील में ढलता ढलता ढला रहे। दुश्मन माणस अपणे मन में जलता जलता जला रहे। मेरे बेटे की जान बचा, म्हारे घर में दीवा बळा रहे। और मांगेराम बुरे कर्मां तै टलता टलता टला रहे। मांगेराम बुरे कर्मां तै टलता टलता टला रहे। ओए सारी दुनिया ने मोती चुग ली, सारी दुनिया ने मोती चुग ली, मैं खाली रे तू पिछोड़ू सूं। मेरे बेटे की जान बचा दे, धूप खड़ी कर जोड़ू सूं। मेरे बेटे की जान बचा दे, धूप खड़ी कर जोड़ू सूं। ओए सासू नणद जिठाणी कोन्या, मैं बेटे पे दिन तोड़ू सूं। मेरे पूत की जान बचा दे, धूप खड़ी कर जोड़ू सूं। मेरे पूत की जान बचा दे, धूप खड़ी कर जोड़ू सूं। मेहरबानो, वह भटियारी राजा श्याम धाम से बार बार प्रार्थना करती है। आखिर राजा श्याम धाम तंग हो जाते हैं। तंग होकर कहते हैं कि ठीक है भटियारी, तू अपने बेटे की भेंट देना नहीं चाहती कि नहीं, तो किसी न किसी को तो भेज इसके बदले में। इतनी बात सुनते ही भटियारी के चेहरे पर रवानक हो जाती है और वापिस घर आ जाती है और आके राजा वीर विक्रमाजीत से कहती है कि भाई, इस बात का हल हो चुका है, इस बात का कि बेटे इंद्रमण के बारे में मैंने कहा कि इसको रहने दो, आप और किसी की भेंट ले लो। राजा श्याम धाम ने ये कह दिया कि ठीक है, किसी न किसी को इसके बदले में जरूर भेज दे। अब इतनी बात राजा वीर विक्रमाजीत ने सुनी तो खुद स्वयं तैयार हो जाते हैं और अपने चारों वीरों को साथ ले लेते हैं। कभी जो भी काम पड़े, वो जो भी कोई मुसीबत पड़े मेरे पे, आपने मेरे को बता देना है। वीर हाँ कर लेते हैं। राजा वीर विक्रमाजीत राजा श्याम धाम के महल में चले जाते हैं, जहां पर राजा श्याम धाम की लड़की थी रतन कौर, उसके कमरे में पहुंच जाते हैं। राजा वीर विक्रमाजीत कई दिन से नींद में थे। अचानक 12 बजे नींद उनके आंखें लग जाती नींद में। सोते ही इधर से क्या होता कि जो रतन कौर थी, उसके मुंह से सर्प निकला करता और वो आदमी को खा लिया करता। किसी को इस बात का पता नहीं था। उस दिन जब उस रतन कौर के मुंह से सर्प निकला, तो वीरों ने राजा वीर विक्रमाजीत को जगा दिया और राजा ने अपनी तलवार से उस सर्प के चार टुकड़े बना दिए। अब तो सुबेरा होया और जब दरवाजा खोल्या रतन कौर के महल का, तो स्वयं राजा वीर विक्रमाजीत जिंदा निकले। अब सारे शहर में मुनादी हो जाती है, कभी आज आदमी जो आया था भेंट के लिए, वो जिंदा है। ये बात हुई तो इधर से वह रतन कौर थी और राजा वीर विक्रमाजीत के शादी के लिए हाँ कर लेती है, जिद करती है, लेकिन राजा वीर विक्रमाजीत नाट जाते हैं। आपस में क्या सवाल जवाब होते दोनों के। हे रे रतन कौर तू आच्छी कर दी, होगी दूर बीमारी। वे मेरे पिता की शर्त जीतड़ी, मैं बहू बनूंगी थारी। हाँ रतन कौर तू, हे रे रतन कौर तू आच्छी होगी, कर दी दूर बीमारी। हाँ, मेरे पिता की शर्त जीत ली, मैं बहू बनूंगी थारी। हे रे रतन कौर तू, हे रे रतन कौर तू आच्छी कर दी। के शादी में काटेगी तू जीवन जोगी कर दी सै। होए तू ही मेरा पति बनेगा, प्रीत कालजे में धर दी सै। आ चेहरे पै या रौनक तेरे अच्छी तरियां जरदी सै। होए जिंदगी में रंग भर ल्यूंगी मैं, जिंदगी में रंग भर ल्यूंगी मैं, बनके ने थारी प्यारी। हाँ रतन कौर तू अच्छी कर दी, होगी दूर बीमारी। मेरे पिता की शर्त जीत ली, मैं बहू बनूंगी थारी। ए रे रतन कौर तू, ए रे रतन कौर तू आच्छी कर दी। दिखे पड़ी महल में, हाँ पड़ी महल में तड़फै थी, रोग लिकड़ गया दूर तेरा। हो शादी ते मत नाटे कोन्या, अच्छा यो दस्तूर तेरा। दिखे खिले महल में नूर तेरा, तू यो हो गया कसूर मेरा। होए रतन कौर ने संग ले चालो, रतन कौर ने संग ले चालो, राजी नगरी सारी। हाँ रतन कौर तू अच्छी कर दी, होएगी दूर बीमारी। मेरे पिता की शर्त जीत ली, मैं बहू बनूंगी थारी। ए रे रतन कौर तू, ए रे रतन कौर तू आच्छी कर दी। दिखे खावण ने पकवान मिले सै, अच्छे शाही ठाट रहे। हो आधी अंग की सांझी कर लो, तमने के हम नाट रहे। हाँ, हृदय में जब मन बस जाते, सत ने हृदय डाट रहे। होए राजपाट धन बहुत मिलेगा, राजपाट धन बहुत मिलेगा, बनो मेरे घर बारी। हाँ रतन कौर तू अच्छी कर दी, होएगी दूर बीमारी। मेरे पिता की शर्त जीत ली, मैं बहू बनूंगी थारी। हाँ रतन कौर तू, ए रे रतन कौर तू आच्छी कर दी। आ कमल सिंह के गुरु करण सिंह अपने घर तक सरया करे। हाँ, तन मन धन ने दे के पत्नी प्रेम पति ते करया करे। राजा ते तू राजकुमारी नू के पेटा भरया करे। ओए हंस के ने मेरे पति बनो तुम, हंस के ने मेरे पति बनो तुम, सुख राखे गिरधारी। रतन कौर तू अच्छी कर दी, होएगी दूर बीमारी। मेरे पिता की शर्त जीत ली, मैं बहू बनूंगी थारी। ए रे रतन कौर तू, ए रे रतन कौर तू आच्छी कर दी। मेहरबानो, इतनी बात जब रतन कौर की और राजा वीर विक्रमाजीत की हुई, तो बताते हैं भगवान कैसे करने हो जाते हैं, संजोग होते हैं कि उन दोनों की शादी हो जाती है। राजा वीर विक्रमाजीत रतन कौर से शादी करके और भटियारी की सरा में ले आया। एक रोज का जिक्र है, शाम के समय राजा वीर विक्रमाजीत सैर करने के लिए नगरी में पहुंच जाते हैं। चलते चलते क्या होता है कि खांडेराव परी का एक महल था, उस पे वा खांडेराव परी अपने केस लाग रही सुखाण। और जब देख्या राजा वीर विक्रमाजीत ने, और खांडेराव परी की और राजा वीर विक्रमाजीत की आपस में आंख मिली, तो नू कहण लागी, ऊपर तै जवाब दिया, नू बोली, देखे आगा देख के चाल बटेऊ, ठोकर लागे पां भिड़के, इस खांडेराव परी ने लाखां माणस गेर दिए गड़के। जब इतनी बात सुनी राजा वीर विक्रमाजीत ने, तो आपस में दोनों के के सवाल जवाब होण लागे भला। के देखे तू, के देखे जरा सूधा हो के चाल। परी किसा गेरे प्रेम का जाल। हाय, के देखे तू, के देखे जरा सूधा हो के चाल। परी किसा गेर प्रेम देखण आले भूल्या फिरे सै दुनिया में, नहीं जाणता भेद मेरा सैल करे सै दुनिया में। पक्षी तक भी दूर के जाते खूब डरे सै दुनिया में, और सीधे रस्ते चाल बटेऊ सहम घिरे सै दुनिया में। तू कर ले गौर किते, देख और तेरी चाले नहीं हो मजाल। बैरी किसा गेरे प्रेम का जाल। हाय के देखे तू, के देखे जरा सुधा हो के चाल। बैरी किसा गेरे प्रेम का जाल। दिख खड़ी महल पे दिख गई तू, चमक गया चमकारे ते। आगे न डंग ठाई जाना तेरे महल चौबारे ते। और चीज के बैरी रहोगी रूप तेरे इस प्यारे ते। दिख अंबर में रही घाल पालणा, रहती किसे नजारे ते। तेरा देख्या नूर मैं हो गया चूर, मेरी डटती कोन्या झाल। परी किसा गेर प्रेम का जाल। हाय के देखे तू, के देखे जरा सुधा हो के चाल। परी किसा गेर प्रेम का जाल। हाय तेरे कैसे बहुत बटेऊ, आस बंधी ना रूठ गए, और देख बाँच के सैन बोट न पड़ते चौंधे टूट गए, और रूप देख रिझावण आले धरती पर तै उठ गए। भूल भुलैया धोखा खा सै राह रस्ते जो छूट गए। के देखे महल हो बांके छैल, क्यों बुगला बण के टोताल। परी किसा गेर प्रेम का जाल। हाय। हाय, के देखे तू, के देखे जरा सुधा हो के चाल। परी किसा गेर प्रेम का जाल। हाँ, दरिया ते दो आंगल आगे, जोबन की धनवान खड़ी। आशिक पड़े तिवाला खाके, चंद्रमा सी श्यान खड़ी। सैम मर्द ते नाक चढ़ावे, दो दिन की मेहमान खड़ी। कमल सिंह के पूठी आले, महल के ऊपर जान खड़ी। रहा ध्यान टेक रही, तू भी देख एक पूरा कर दे सवाल। परी किसा गेर प्रेम का जाल। हाय, के देखे तू, के देखे जरा सुधा हो के चाल। परी किसा गेर प्रेम का जाल। सज्जनों, राजा वीर विक्रमाजीत जब वापस आते हैं तो आकर रतन कौर से कहने लगे कि तू किसी न किसी प्रकार से कह सुन के अपने पिता को मेरी एक शर्त बता दे। क्या? कि खांडेराव परी से शादी करवा दे तो मैं तेरा एहसान जिंदगी भर नहीं भूल सकता। लड़की रतन कौर कहती है कि महाराज, जब आपकी ब्याही मैं रही तो तुम किसी और को क्या करोगी? अब दोनों में अपनी वार्तालाप होती है, कैसे भला? हो मेरे पिया जी, मन्नै बता दे, कौण हूर मन भागी। रतन कौर गोरी। हाँ। साच्ची बात बताऊं? साच्ची बताइए। कति साच्ची? कति। ले सुण ले। ए रे खांडेराव तै ब्याह करवा दे, खटक जिगर में लागी रे। अच्छा। मेरे पिया जी, मन्नै बता दे, कौण हूर मन भागी। उस खांडेराव तै ब्याह करवा दे, खटक जिगर में लागी। होए रतन कौर सी, हाय रतन कौर सी छैली घर में, रतन कौर सी छैली घर में, के तेरा मन भर गया। हाँ, बस की कोन्या बात परी का, जादू पागल कर गया। होए रतन कौर सी छैली घर में, के तेरा मन भर गया। के बस की कोन्या बात परी का, जादू पागल कर गया। हो गैर बीर पे ध्यान धरा, गैर बीर पे ध्यान धरा, तन्नै सेम बड़ा निर्भागी। के खड़ी महल पे देख ली थी, गोली सी गई दागी रे। मेरे पिया जी, मन्नै बता दे, कौण हूर मन भागी। के खांडेराव तै ब्याह करवा दे, खटक जिगर में लागी। होए के मेरे तै प्यारा लाग्या, के मेरे तै प्यारा लाग्या, तन्नै खांडेराव परी में। के माणस का मन राजी कोन्या, घर तै बात सरी में। ओए के मेरे तै प्यारा लाग्या, तन्नै खांडेराव परी में। के माणस का मन राजी कोन्या, घर तै बात सरी में। तन्नै कहूँ सूं बात खरी मैं, तन्नै कहूँ सूं बात खरी मैं, हो जे माणस सागी। के सागी तै मैं घाट नहीं सूं, प्रीत मेरे संग जागी रे। मेरे पिया जी, मन्नै बता दे, कौण हूर मन भागी। उस खांडेराव तै ब्याह करवा दे, खटक जिगर में लागी। गोरी रे गोरी रे गोरी, गोरी रे गोरी रे गोरी, गोरी रे गोरी रे गोरी रे। पिया जी, पिया जी, पिया, पिया जी, पिया जी, पिया, पिया जी, पिया जी, पिया। ओए करे और सी बात सजन ये, करे और सी बात सजन ये, शोभा कोन्या देती। के रतन कौर तू मान कह्या, लगन करा उस सेती। हो करे और सी बात सजन ये, शोभा कोन्या देती। के रतन कौर तू मान कह्या, लगन करा उस सेती। होए किसके द्यूं मैं ठहरां जणती, किसके द्यूं मैं ठहरां जणती, चिंता न्यू मन्नै खागी। के प्रेम नीर में भीज लिया मैं, मोह की बदली छागी रे। मेरे पिया जी, मन्नै बता दे, कौण हूर मन भागी। उस खांडेराव तै ब्याह करवा दे, खटक जिगर में लागी। ओए बिन सोचे क्यों कदम धरे सै, बिन सोचे क्यों कदम धरे सै, होके छत्रधारी। के तेरे पिता तै कह के मेरा ब्याह करवा दे प्यारी। ओ बिन सोचे क्यों कदम धरे सै होके छत्रधारी। हाँ, तेरे पिता तै कह के मेरा ब्याह करवा दे प्यारी। समझदार सो मर्जी थारी, समझदार सो मर्जी थारी, मैं अपना फर्ज निभागी। हाँ, कमल सिंह के गुरु करण सिंह बंधती बेल बंधागी। मेरे पिया जी मन्ने बता दे कौन और मन भागी। उस खांडेराव तै ब्याह करवा दे, खटक जिगर में लागी। प्रेमी सज्जनों, अब राजा वीर विक्रमाजीत के कहने से रतन कौर ने खांडेराव से शादी की बात चलाई तो खांडेराव परी कहने लगी कि मैं कोई साधारण परी नहीं हूँ, मेरी गैल में शादी करवाना सबके बस की बात कोन्या, क्योंकि मेरी 16 शर्त पुगानी होगी। अगर वो पूरी परदेसी मेरी ये 16 शर्त मानता हो तो मैं उसके लिए शादी के लिए तैयार हूँ। अब वह खांडेराव परी अपनी शादी की वो 16 शर्त के बारे में बताती है और क्या कहती है। जुणसा मेरी शर्त पुगा दे, उसते ब्याह करवा लूंगी। मामूली सी बात नहीं सै, पहलम हाँ भरवा लूंगी। जुणसा मेरी शर्त पुगा दे, उसते ब्याह करवा लूंगी। मामूली सी बात नहीं सै, पहलम हाँ भरवा लूंगी। होए न्यारे न्यारे रहण लाग रे जो 16 शर्त स्वीकार करे। ओए हंसू बोलू नहीं रिझाऊं, बेशक ते इजहार करे। दिखे बीर मर्द का नाता होना, आप सेज ने तैयार करे। रात डाटना चाहवेगा ते खांडेराव इनकार करे। आप रसोई कर लेगा वो, आप रसोई कर लेगा वो, कागज पे लिखवा लूंगी। मामूली सी बात नहीं सै, पहलम हाँ भरवा लूंगी। जुणसा मेरी शर्त पुगा दे, उसते ब्याह करवा लूंगी। मामूली सी बात नहीं सै, पहलम हाँ भरवा लूंगी। होए पहलम मुँह तै, दिखे पहलम मुँह तै बोलू कोन्या, पाछा फिर खड़ी हो जा। और मुट्ठी चापी नहीं भरूंगी, करके धीर खड़ी हो जा। होए कदे पास में बैठू ना मैं, बन के ढेर खड़ी हो जा। कदे बखत पे आऊं कोन्या, देर सबेर खड़ी हो जा। किसे किस्म की सेवा हो ना, किसे किस्म की सेवा हो ना, सिर पे कर धरवा लूंगी। मामूली सी बात नहीं सै, पहलम हाँ भरवा लूंगी। जुणसा मेरी शर्त पुगा दे, उसते ब्याह करवा लूंगी। मामूली सी बात नहीं सै, पहलम हाँ भरवा लूंगी। होए न्यारे महल में रह लूंगी मैं, मेल करण का चाह कोन्या। लाड करण की सोचूं ना मैं, चालण दूं नादां कोन्या। सुख दुख के मां साझी हूँ ना, इसतै न्यारा न्याय कोन्या। ओढ़ पहर के नहीं दिखाऊं, हाँ के मां कोन्या। बखत तक ना हाथ लगाऊं, शर्तों में हिरवा लूंगी। मामूली सी बात नहीं सै, पहलम हाँ भरवा लूंगी। जुणसा मेरी शर्त पुगा दे, उसतै ब्याह करवा लूंगी। मामूली सी बात नहीं सै, पहलम हाँ भरवा लूंगी। सोना पूरी शर्त पुगावे, करूं एक भी कम कोन्या। इन बातां पे अटल रहे सा, दिखता दम कोन्या। होई आती जाती रहने आली, जड़ में शक्ति जम कोन्या। कमल सिंह मंजूर करे ते, मने कती भी गम कोन्या। उसके लेखे कित रहूं मैं, उसके लेखे कित रहूं मैं, आप काज सरवा लूंगी। मामूली सी बात नहीं सै, पहलम हाँ भरवा लूंगी। जुणसा मेरी शर्त पुगा दे, उसतै ब्याह करवा लूंगी। मामूली सी शर्त नहीं सै, पहलम हाँ भरवा लूंगी। मेहरबानो, राजा वीर विक्रमाजीत ने वह 16 शर्त सुनकर स्वीकार कर लिया और यह ज्ञात कर लिया कि खांडेराव परी नाचने गाने का काम करती है तथा राजा इंद्र के दरबार में जाती है। अब खांडेराव अपनी मर्जी से आती और अपनी मर्जी से चली जाती। एक दिन राजा वीर विक्रमाजीत रतन कौर से कहता कि मैं सोता हूँ और जब ये खांडेराव परी आओ तो मुझे उठा देना और मैं तुझे ये कहूंगा कि तूने मेरे सुपने का नाश कर दिया, तो मुझसे सुपने के बारे में पूछना। अब जब वह खांडेराव परी आई तो रतन कौर राजा वीर विक्रमाजीत को उठाती है और राजा वीर विक्रमाजीत एकदम खड़ा होगा, नू कहने लगा, रतन कौर, तन्ने तो चाला कर दिया। के महाराज? के मन्ने तो को तो बहुत तगड़ा सुपना आ रहा था, मैं तो इंद्र के खाड़े में जा रहा था। जब इतनी बात रतन कौर ने सुनी तो रतन कौर क्या कहती है, तथा राजा वीर विक्रमाजीत नू ने खांडेराव परी खड़ी थी, रतन कौर को के समझावण लाग्या भला? उठे ने हो मेरे सजन, तू किसी नींद में सोया सै। हे रे रतन कौर, तन्ने चाला कर दिया, मेरा सुपना खोया सै। हो। उठे ने हो मेरे सजन, तू किसी नींद में सोया सै। हाँ रतन कौर, तन्ने चाला कर दिया, मेरा सुपना खोया सै। होई इसा कौन सा सुपना तेरा, चाहिए खोल सुनाना। अरे सुरगपुरी में घूमू था मैं, के था तने जगाना, के था तने जगाना। ओ उठ तेरे तै काम बताना, उठ तेरे तै काम बताना, सुखरा झगड़ा जो होया सै। फिर रतन कौर तने चाला कर दिया, मेरा तेरा सुपना खोया सै हो। ओ उठे नै हो मेरे सजन, तू किस नींद में सोया सै? हाँ रतन कौर तन्नै चाला कर दिया, मेरा सुपना खोया सै। होए घणी वार का सोवे था तू, ठीक टैम पे उठ लिया। हो री थी मेरे मौज महल में, काम अधम में घूट लिया, काम अधम में घूट लिया। ओ के तेरा सामान लूट लिया मन्नै, के तेरा सामान लूट लिया जो सुपने में टोया सै। हाँ रतन कौर तन्नै चाला कर दिया, मेरा सुपना खोया सै। ओ, ओ उठे नै हो मेरे सजन, तू किसी नींद में सोया सै। मेरा रतन कौर तन्नै चाला कर दिया, मेरा सुपना खोया सै। होए सपने झूठे साचे हो सै, जिसमें हो तू चूर गया। अरे पलंग निवारी ठाट बाट सब छूट मेरा तै हूर गया, छूट मेरा तै हूर गया। ओए सपने में कित दूर गया, ओए सपने में कित दूर गया हूँ, कौन बात पे छोया सै? हाँ रतन कौर तन्नै चाला कर दिया, मेरा सुपना खोया सै। ए रे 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 रे। उठे नै हो मेरे सजन, तू किसी नींद में सोया सै। ए रे रतन कौर तन्नै चाला कर दिया, मेरा सुपना खोया सै। ओ कमल सिंह, के अचरज हो गया, न्यू मैं बुझा चाहूं सूं। दिखे घणे कसूते ठाट सुरग के, रतन कौर समझाऊं सूं, रतन कौर समझाऊं सूं। ओए न्यूए मैं घबराऊं सूं तन्नै। क्यों? न्यूए मैं घबराऊं सूं तन्नै, सहम का बोझा ढोया सै। रतन कौर तन्नै रे चाला कर दिया, मेरा सुपना खोया सै। ओ, उठे नै हो मेरे सजन, तू किसी नींद में सोया सै। मेरा रतन कौर तन्नै चाला कर दिया, मेरा सुपना खोया सै। सजनों, अब रतन कौर कहती है कि महाराज, ये तो कोई तेरा खास सुपना नहीं था, जो असली सुपना हो वो बता, सुपने पे तो आल जंजाल दिखे जाते हैं। तो राणी का हाथ पकड़ लेता राजा वीर विक्रमाजीत, रतन कौर का, और नू कहण लगा, इस सुपने के साथ एक और सुपना आया था। तो कौन सा महाराज, और के कहण लाग्या भला? ए रे इंद्र की सभा जुड़ री थी, होया नाचना गाना। अरे ध्यान लगा के सुणिए सुपना, पड़ गया मन्नै बताणा। इंद्र की सभा जुड़ री थी, होया नाचना गाना। ध्यान लगा के सुणिए सुपना, पड़ पड़ गया मने बताना। ध्यान लगा के सुनिए, सुपना पड़ गया मने बताना। ओए बण्या सजंदा तबले आला, तबला खूब बजाया। ओ मुखड़ा पेश करया मन्ने जब सुनते समझ में आया। बहुत घणा इनाम हत्याया, बहुत घणा इनाम हत्याया, पड़ गया मने दिखाना। ध्यान लगा के सुनिए, सुपना पड़ गया मने बताना रे। इंद्र की सभा जुड़ रही थी, होया नाचना गाना। ध्यान लगा के सुनिए, सुपना पड़ गया मने बताना। ध्यान लगा के सुनिए, सुपना पड़ गया मने बताना। ओ इंद्र ब्रह्मा विष्णु तीनों ताली रहे बजा। ओ इंद्राणी ब्रह्माणी लक्ष्मी गुट्ठी रही दिखा। आए खांडेराव के संग में जा, खांडेराव के संग में जा, हो गया साज बजाना। ओ ध्यान लगा के सुनिए, सुपना पड़ गया मने बताना। इंद्र की सभा जुड़ रही थी, होया नाचना गाना। ध्यान लगा के सुनिए, सुपना पड़ गया मने बताना। ध्यान लगा के सुनिए, सुपना पड़ गया मने बताना। ओ हो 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 हो। ओ 14 विद्या याद मेरे में, अकलमंद घणा चतर। ओ कला दिखाई और दिखा दूं, इनाम मिलण का मैं पात्र। इंद्र राजा के देखण खातर, इंद्र राजा के देखण खातर पड़ा सुरग में जाना। ध्यान लगा के सुनिए, सुपना पड़ गया मने बताना रे। इंद्र की सभा जुड़ रही थी, होया नाचना गाना। ध्यान लगा के सुनिए, सुपना पड़ गया मने बताना। ध्यान लगा के सुनिए, सुपना पड़ गया मने बताना। ओ जी। उज्जैन नगर का रहणे आळा, कोन्या झूठा गीत। हाँ, कमल सिंह जा समो बीत रे, कमल सिंह जा समो बीत, फेर बखत हाथ ना आणा। ध्यान लगा के सुणिए सपना, पड़ ग्या मन्नै बताणा। इंद्र की सभा जुड़ री थी, होया नाचणा गाणा। ध्यान लगा के सुणिए सपना, पड़ ग्या मन्नै बताणा। ध्यान लगा के सुणिए सपना, पड़ ग्या मन्नै बताणा। प्यारे साथियों, अब जब इतनी बात राजा वीर विक्रमाजीत ने कही तो खांडेराव परी ने राजा के सामने हाथ जोड़कर पांव पकड़ लिए और माफी मांगकर कहने लगी कि महाराज, मुझे आपके भेद का पता नहीं था। खांडेराव ने कहा कि महाराज, मैं इंद्र महाराज के कैद हूँ, इसलिए आप मेरी कैद छुटवाएं। राजा खांडेराव परी की उड़न खटोले में बैठकर राजा इंद्र के पास ले जाते हैं। राजा इंद्र समुद्र में एक परी के पास पासों का खेल खेलने जाते हैं और सदा हार कर आ जाते हैं। एक दिन राजा वीर विक्रमाजीत ने साथ जाकर अपने चारों वीरों को खेल के समय बिल्ली बनाकर वहां पर बैठा दिया। वह पर चूहे के सहारे जीत लिया। और क्योंकि चूहे धरती खोखली करके पासे काणे डलवा देते, वीर विक्रमाजीत ने इंद्र महाराज को जितवा दिया। तो इंद्र महाराज कहने लगे कि मांगो, आपको क्या मांगना है? इंद्र भगवान वचनबंद हो जाते हैं और राजा वीर विक्रमाजीत वचन भरवा कर पहले तो हंसनी को मांग लेते हैं और फिर खांडेराव को मांग लेते हैं। अब इंद्र ने उन वचनों के कारण दोनों चीज वीर विक्रमाजीत को सौंप दी और हंसों को हंसनी मिल गई और राजा को खांडेराव परी मिल गई।